मलकेम केते हुए जो मलक छी, जो यादगीर डिस्ट्रिक्ट, जो यादगीर डिस्ट्रिक्ट कांबार आपणो जो गोरो गोरभाई छ, घणो आचेती कांबार एक शाळा संस्था करनो छ, इंग्लिश मीडियम। म घण खुशी वेतो कांबार आपण समाजेर जो सेवालाल महाराज भी कांबार फोटो घालनो छ आपणो भाई, जे घणो आचो छ, जय सेवा, thank you भैया, जय सेवा। अब वो सेक्युरिटी बंद कर दिया, हाँ? अब देखो, ई भाई छ ना गोविंद राठोड करन छ, भैया, आजू भाई जय सेवा। भैया, तमेन कांबार जो ई शाळा काढून तुमको याद है? हाँ। हाँ। आपण गोरभाई जका घणो उद्देश्य वेती की, हाँ। उंदेन सेरा सु जका अत इंग्लिश मीडियम चालू वेनो, गोरमाटी से उद्धार वेनो करताणी, हाँ। ओर आसु ई कॉलेज उच। अभ्या तम कांबार एक्चुअली सामान्य कांबार गवर्नमेंट पिसा कमासे मात्र सारी काळ से लोक होतो। पण तम कांबार समाजे कांबार आपण गोरमाटी शाळा इंग्लिश सारी शिकाणू तुमेन मने कोई? हाँ, की आता से गोरमाटी तेरे गवर्नमेंट क्षेत्र से यादगिरी माय, हाँ। बैकवर्ड छी, हाँ। बैकवर्ड माय से जे पर इम्प्रूवमेंट वेनो, आपण गोरमाटी से जे पर घण बैकवर्ड ने तेरे से, हाँ। हेल्प वेनो करताणी ई स्कूल खोले छे। अब आज का इंग्लिश मीडियम सारी कनी छे? इंग्लिश मीडियम आतेती काय तो 15 किलोमीटर यादगीर, यादगीर कन तो हळ्ळी माय कतो एकच इंग्लिश मीडियम छे, ये कने शिकतो आता एकच छे सारी। ई सारी उपाय कता वर्ष वेगा? ई 8 वर्ष वेगे अबे, 2014 माय होई छे, 14 ती पकड़ा अबे 2021, 8 वर्ष। लखन बोलाला। हाँ, भैया, हाँ। आज काय कतो हमार जो तमेन आपण समाज जो मंत्री भी है, तो शांति काई तमेन गवर्नमेंट प्रॉफिट छे का? कोई काई गवर्नमेंट ती काई कोई प्रॉफिट छे, काई छे, ई आपण ज से ई करताणी, व्यवस्था करताणी, थोड़ा बहुत पेरेंट्स होत से आपण थोड़ा बहुत देताणी, गरीब रेती गरीब से आपण हेल्प करे छे। कोई तो हेल्प करे कोनती, आपण ज करताणी आता आंग बढ़ा मिल सकता छे आपण। भैया, आज काय कतो व्यापार, तमेन डॉक्टर उमेश जाधव भैया अथवा तम डॉक्टर अविनाश अथवा प्रभु चव्हाण मिनिस्टर, तरे भेटी वेते तुमका? वेचा पण आपण डॉक्टर जाधव साहेबनो भेटी वेचा की थोड़ा, उन भी केच की अबे कोई हेल्प भी कोनती, गोरमाटी साली से थोड़ा इम्प्रूवमेंट करू करताणी। हमें भी उंदेती काई तरी हेल्प वेतो, थोड़ा बिल्डिंग एरा, थोड़ा उंदेती बिल्डिंग एरा, थोड़ा ई हुए तो, त्याच्यावर व्यवस्थित जागा बिल्डिंग एरा, ईज मेन इम्पोर्टेंट छे उंदेती। भैया, आठ पुस्तक साली छे। तमेन आइडिया छे, हाईस्कूल फुल 10 पुस्तक काढो तो? हाँ, 10वीं काढो तो ओन भी घणा जागा छे, मेन 2-3 एकर चावतो, जेर बाद ई दस, परमिशन दस। ई जो सेंट्रल सिलेबस है या स्टेट सिलेबस? ई state syllabus, English medium. हाँ, state syllabus, English medium. हाँ, आचो, आज काय कतो हमार जो आपण, तमेन अत मास्टर कतरा छे एरिया? अत 13 ती 14 मास्टर काम करे छे साली माई। हाँ। तो तमज पगार दो छो? हाँ, पगार हमज करा छा। हाँ, हाँ, हाँ। कतो ई भाई काई कतो हमार जो ये फीस, जो छापरे फीस आव थोड़ा बहुत दच्चो और नहीं पगार करना, हाँ। करे छा। आज भैया, जो छापरे आए वास्ते काम का व्यवस्था करनी छे, बस हाँ, उंदे असो गाड़ी करनी छे, प्राइवेट गाड़ी। हाँ। गाड़ी से लाताने छोड़ दा, दूरे दूरे ते, अत हळ्ळी तो अत विलेज कनेक्टिविटी छे। हाँ, दूर दूर छे, बसेती आता जाओ। बसेती बला लाव छापरे। हाँ। वाह, वाह। भैया, तम काय बात, तम काय, ये साला काढू करके तमेन मने कोई? की आता आपण से गोरमाटी हेल्प करू थोड़ा, गोरमाटी हेल्प करू, गोरमाटी घण बैक छे नी, आपण ये भारत देश मा, ये यादगिरी मा पूरा कर्नाटक मा लास्ट छे नी, तो थोड़ा बहुत इम्प्रूवमेंट करनो, थोड़ा मुझे ऐसे समाज सेवा करनो कर, मारा मने माय हुई असो एक खोलो। कुणसो तांडो तुम्हारो? हमारा अलीपुर मोटो तांडो करन कच्चा, हाँ। वेंकटेश नगर भी कच्चो ना, अजय। हाँ, हाँ, हाँ। यादगिरी डिस्ट्रिक्ट मा आव। राठोड मा काई भुक्या छी, काई रामावत छी, मीरावत काई छी? केतावत कर, राठोड। केतावत, वाह, वाह। अरे खुशी बात छे यार, तो भगवान आचो करिए। मैं भी आप उम्मीद जाते बैठे, हाँ। रिक्वेस्ट करू छूं एक मिनट। जय मार, सेवालाल। जय सेवालाल। मार डॉक्टर भाई जाधव भैया जय सेवालाल, मार जो प्रभु चव्हाण भैया जय सेवालाल, अविनाश जाधव भैया जय सेवालाल, आपण जो से आपण जो गोरमाटी जो मोटे मोटे MLA, MP आए, डाये, साडे नसा, नसा, से मार कोई प्रणाम। अब मा काई मुख्य केस बागतो, जो आपणो भाई, जो गोरमाटीरो, जो इंग्लिश मीडियम साली शिकान, आपण समाज बेबड़ा आगे भविष्य काम नेता बनावाळो छे, तो काई उनु तड्डे लोको जो माने छे, फिर भी घणो मोटो भविष्य देरो छे, उनु कोटि कोटि प्रणाम करू छूं। भैया, प्रभु चव्हाण भैया, दया करने हमार काई ती आपण भाई हेल्प करो, तो मंत्री छो, अनु जो पी राजू भैया छो, तम भी काम काई ती हेल्प करो, अनु गुड़ी पंडित छे, वो गुड़ी भी काम बनाए छे, वो भी काई हेल्प करू प्रार्थना मांगू छूं। Thank you, जय सेवा भैया। जय सेवा, जय सेवा। जय सेवा।